छत्तीसगढ़ में किसान अउ जनता के समस्या खत्म होए के नाम नइ लेवत हे, जहां बढ़ती बिजली बिल के मार के बाद म अब खेती किसानी बर राखड़ खातू के कौतूहल किसान मन के ऊपर म मुड़ी के पीरा बने हे, जहां खेतिहर मजदूर किसान मन अपन किसानी के भराए समय में यूरिया खाद, राखड़ खातू के चाहत बर बस सोसाइटी के चक्कर में चक्कर काटत हें, जहां किसान मन ला दर दर के ठोकर ही मिलत हे, जेला लेकर के विपक्ष पार्टी मन के द्वारा म छत्तीसगढ़ कांग्रेस सरकार के कुशासन नीति के खिलाफ म मोर्चा खोले के जोर शोर से जिला में तैयारी किए जात हे, जहां आज किसान मन के राखड़ खातू हर समस्या के विषय बने हे, कौतूहल के विषय बने हे। भूपेश सरकार हर जब ले बनिस हे, खाली किसान मन के तकलीफ देत हे। हाँ। पहले तो हर ये करिस कि हम बिजली बिल के माफ करबो। आज बिजली बिल ला वो बढ़ोतरी कर दी, बिजली ला काटत हे, जबकि आज अवस्था की स्थिति में किसान मन ला बोर चलाना है, लेकिन हमर जब बोर चलाए जाथन तो वहाँ बिजली नहीं मिलत। आज घरेलू उपभोक्ता मन ला बिजली बिल के बढ़ोतरी में बहुत बड़े घाटा होय। कुल मिला के सरकार जो है हमर जनता मन ला लूटत हे। अभी राखड़ खाद के समस्या हर सोसाइटी केंद्र में देखा जात हे, तो एकर बारे में का कहा सरकार ला? किसान त्रस्त है भैया, जब ले भूपेश सरकार बनिस हे ना, अभी का है कि राखड़ खातू के बहुत दरकार है। हाँ, हाँ। लेकिन जब जात हे तो नहीं मिल पात। हाँ। कमी बहुत है। तो सरकार ले कैसे करके आग्रह कर सकत हा अपन विपक्ष के होके? हमन ओकर प्रशासन के नुमाइंदा मन ला, एसडीएम, कलेक्टर ला ज्ञापन दे चुके हैं। हाँ। विभिन्न जगह में धरना दे हन, विधानसभा स्तर में भी धरना दे हन, हाँ। अनुविभाग स्तर में भी धरना दे हन, लेकिन सरकार के कान में जूं नहीं लगा।